नाँस पार्ट सिंध ऑनलाइन स्कूल क्लास सतो मज़मून रियाज़ी यूनिट ॾहों सबक़ु चोॾहों गोल ऐं उन जा हिसा भाङो पहिरियों सर्किल एंड इट्स पार्ट्स पार्ट वन ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां या नानाबिद ॿार गोल या सर्किल जे बारे में त असां ॼाणूं था असांखे ख़बर आहे त सर्किल छा हूंदो आहे असां चौधारी घणियूं शयूं ॾिसंदा आहियूं जेके सर्कुलर हूंदियूं आहिनि यानी गोल जी शिकिल वारी हूंदियूं हिन सबक़ में मां तव्हांखे इहो कोन ॿुधाईंदुसि त को तव्हांजो बटण गोल आहे या दुनिया गोल आहे या नारंगी गोल आहे या फीथो गोल आहे इहो तव्हांखे ख़बर आहे हिन सबक़ु में असां गोल जे बारे में वधीक तफ़सील ॼाणींदासीं ऐं उन्हनि जे हिसनि जे बारे में ॼाण हासिलु कंदासीं गोल जी जेका सभिनी खां सादी तारीफ़ आहे उहा तव्हां ॾिसी सघो था गोल हिकु ॿि चकर वारी बंदि शिकिल आहे जंहिंखे चोटियूं कुंडू छेड़ा ऐं पासा न आहिनि

इहा बि शिकिल चकर वारी आहे बंदि आहे चोटियूं कोन कुंडियूं कोन छेड़ा कोन ऐं पासा कोन पर हीअ शिकिल गोल न आहे ऐं हीअ शिकिल गोल आहे सो असांखे का ॿी डेफिनेशन या वस ॻोल्हणी पवंदी जेका गोल खे सही तरीक़े सां बयानु करे सघे ॿारहो अचो त तव्हांखे गोल जी मुकमल वस ॿुधाइण लाइ मां ॻोठु वठी हलां ॻोठ में मां तव्हांखे वठी हलंदुसि नार ते जेको तव्हां हिन अची सघो था नार में डांद वहंदो आहे जेको हुन काठीअ सां ॿधलु हूंदो आहे ऐं नार जॾहिं डांद वहंदो आहे त उन उहो ई पाणी कढंदो आहे असां जेके ॾिसूं डांद खे वहंदे त हीअ डांद असांजो वहे पियो थो ऐं चकर काटे पियो थो हीअ जेका रस्तो ठाहे पियो थो या जेका रस्ते ते लीका ठाहे पियो थो डांद उहे छा आहिनि उहे हिकिड़ी चकर वारी शिकिड आहे जंहिंखे न को कुंडू आहिनि न को पासा आहिनि न को छेड़ा आहिनि ऐं इहो ई दरसल सर्किल आहे हिन में तव्हां ॾिसी सघो था त डांद हिन जाइ ते ॿधलु आहे ऐं हिन ॾंडीअ जे मदद सां हू जेको आहे उहो सर्किल्स ठाहे पियो थो पर कीअं बि थो ठाहे जो हुन जो मुफ़ासिलो हिन ॿधलु जाइ खां हमेशह साॻियो थो रहे यानी उहा शिकिल थी ठहे जंहिंमें नुक़्तो जेको ठहे थो उहो हिकिड़े ॿिए नुक़्ते ॿधलु नुक़्ते खां साॻे मुफ़ासिले ते रहे थो हर वक़्तु सो इहा ई दरसल गोल जी डेफिनेशन आहे जंहिंखे असां हाणे अॻियां ॾिसंदासीं सो इन डेफिनेशन जी मदद सां असां चई सघूं था जेकॾहिं असां वटि हिकिड़ो नुक़्तो ओ आहे ऐं हिकिड़ो नुक़्तो पी आहे त नुक़्तो पी जॾहिं हिन ओ जे चौधारी फिरे थो अहिड़ी तरह जो हीउ मुफ़ासिलो पी ऐं ओ जे विच में हमेशह साॻियो रहे त उहा शिकिल जेका ठहंदी उहा शिकिल गोल हूंदी आहे याने असां जेकॾहिं हीउ मुफ़ासिलो रखियूं ओ ऐं पी जे विच में जेको आर आहे त जेकॾहिं इहा शिकिल इहो चकर पूरो कंदी त उते जेका शिकिल ठहंदी उहा गोल हूंदी याने असां चई सघूं था त जॾहिं इहो नुक़्तो पीउ हिन नुक़्ते ओ जे चौधारी चकर पूरो थो करे त उते असांजी शिकिल जेका ठहे थी उहा गोल आहे जेकॾहिं हिकु नुक़्तो पी ॿिए ॿधर नुक़्ते ओ जे चौधारी ईअं चकर हणे जो ॿिन्ही नुक़्तनि जे विच में साॻो मुफ़ासिलो रहे चक्कर काटींद नुक्ते जे रस्ते शिकिल के गोल चाहबो है गोल अड़न नुत है जे एक बधल नुक्ते हम फासिला हु नुत में मौजूद हैं उुते हम फासिला अर्किल इज डिफाइंड इज देट ऑफ पॉइंट प्लेस्ड एट एन इक्वल डिस्टेंस फ्रॉम अ फिक्स पॉइंट इन अ प्लेन The fixed point is called the center of the circle. Radius is the distance from center of a circle to the boundary of the circle. सर्कल यानी हीअ जेको नुक़्तो जंहिंजे चौधारी फिरे पियो थो उनखे असां सेंटर ऑफ सर्कल चवंदा आहियूं ऐं हीअ जेको मुफ़ासिलो आहे उन नुक़्ते खां गोल जे कंहिं बि बाउंड्री वारे नुक़्ते ताईं बाउंड्री याने छेड़ो या जेको घेरो आहे उन ताईं उनखे असां रेडियस चवंदा आहियूं आर सां लिखंदा आहियूं तव्हांखे हिन तस्वीर में हिकिड़ो सर्किल नज़र अचे पियो थो जेको हिन नुक़्ते पीउ हिन नुक़्ते ओ जे चौधारी फिरी ऐं ठाहियो आहे अचो त हाणे असां हिन सर्किल जा मुख़्तलिफ़ हिसा ॾिसूं ऐं उन जूं डेफिनेशन्स ॾिसूं ऐं हुन जा नाला यादि कयूं सभिनी खां पहिरीं मां हिन नुक़्ते ओ जी ॻाल्हि कंदुसि इनखे असां मर्कज़ या सेंटर चवंदा आहियूं इहो गोल जे विच में हिकु ॿुधलु नुक़्तो आहे जंहिंखां गोल जा सभु नुक़्ता हम फ़ासिला हुजनि यानी सभु नुक़्ता जेके गोल ते आहिनि उहे हिन खां साॻे मुफ़ासिले ते आहिनि सके डिस्टेंस से थी इन ली नुक्ते जे, फिर से नुक्ते ओझ चौधारी उन्हें के साथ अहातो या घेरों या बाउंड्री चा अहाती डे के चौभेर फासिलो चा दी लेंथ ऑफ बाउंड्री इज कार्ट सरकम्फ्रेंस यानी बाउंड्री के सरकम्फ्रेंस भी चाहिए जीक टुकर ठे थ सेंटर खे गोल जे कंहिं बि नुक़्ते ताईं मिलाइण सां हीउ जेको लीक टुकरु ठहे थो या लाइन सेगमेंट ठहे थो उनखे असां नीम क़तिर या रदास या रेडियस अंग्रेजीअ में चवंदा आहियूं इहो मर्कज़ खां गोल जे कंहिं बि नुक़्ते ताईं ठहंदड़ लीक टुकर आहे द लाइन सेगमेंट जॉइनिंग द सेंटर ऑफ अ सर्किल टू एनी पॉइंट ऑन द सर्किल इज़ रेडियस रेडियस खे ज़ाहिर करण लाइ असां लीक टुकर वारी निशानी इस्तेमालु कंदा आहियूं यानी ओ पी उनजे मथां लीक इन जो रेडियस आहे पर इनजी माप जेका आहे असां लिखंदासीं उनखे मेजर ऑफ ओ पी इज़िकवल टू आर जेको आहे आर आहे उहो हिन सूरत में अढाई सेंटीमीटर बि थी सघे थो कुझु ॿियो बि थी सघे थो पर मां अढाई सेंटीमीटर लिखियो आहे इनखे असां लेंथ ऑफ रेडियस चवंदा आहियूं जेकॾहिं मां हिन गोल जे हिकिड़े पासे सर्कम्फ्रंस ते हिकिड़ो नुक़्तो वठां ऐं ॿिए पासे ॿियो नुक़्तो वठां अड़ी तरह है जो जो लीक उन जोड़े वहाँ उनके सेंटर में या मर्कज में लंघे तो अड़ी लीक के अस डायमीटर चंदा यानी कतर चंदा गोल के एक पासे बे पास तर्कज में लंघी ट लीक टुकर तो दी लाइन सेगमेंट जॉइनिंग एनी टू पॉइंट्स ऑन द सर्किल पासिंग थ्रू द सेंटर यानी सेंटर में पास जरूरी है लीक टोकब तो एकन सेगमेंट आए उन ए बी करे इन सूरत में ज़ाहिर कंदासीं हिकिड़ो पॉइंट ए आहे बी आहे त ए बी इहो डायमीटर आहे ऐं उनजी लेंथ जेका आहे डायमीटर जी लेंथ हुनखे मेजर ऑफ ए बी इज़ इक्वल टू डी इज़ इक्वल टू टू आर हिनखे डी सां लिखिबो आहे उहो ॿ दफ़ा आर हूंदो आहे तव्हां ॾिसी सघो था त हिकिड़ो रेडियोस ई आहे ऐं ॿियो रेडियोस ई आहे इहो ॿिनि रेडियस जे बराबरि हूंदी आहे हिनजी लेंथ अचो त हाणे मुख़्तलिफ़ रेडियस ऐं डायमीटर जे मुख़्तलिफ़ प्रॉपर्टीस खे ॾिसूं हिन में मूं रेडियस ठाहियो आहे इंडिकेटोकर पी ओ हिकिड़ो रेडियस आहे जंहिंजी लेंथ आर आहे जेकर मां हिकिड़ी ॿी जाइ ते हिकिड़ो नुक़्तो वठां त मां उहे बि रेडियस ठाहे सघां थो ऐं मां लात रेडियस जेको आहे हुन में ठाहे सघां थो मूं रेडियस जे प्लेवर खे रेडियाई चइबो आहे ऐं हिननि सभिनी खे नुक़्तनि खे मां नाला ॾेई सघां थो ए बी सी डी ई एफ जी त हिन में सभु जेके आहिनि ओ पी ओ ए बी ऐं सोन इहे सभु जेके आहिनि उहे रेडियाई आहिनि ऐं इहा सभु रेड पाण में बराबरि हूंदा छो त हिन लीक टुकड़ जो बि मुफ़ासिलो ओतिरो ई हूंदो जेतिरो हिन लीक टुकड़ जो आहे छो त हीअ नुक़्तो हिन खां साॻे मुफ़ासिले ते हुजणु ज़रूरी आहे सो अहिड़ी तरह असां चई सघूं था त हिननि सभिनी जी मेजरमेंट जेके हीअ लीक टुकड़ ठाहिया आहिनि उनजी मेजरमेंट बराबरि हूंदी हिकु हिकु ॿ जेतिरी हूंदी आर जे बि जेतिरी हूंदी ऐं उहा अढाई सेंटीमीटर हूंदी ऐं उनजे करे सभु लीक टुकर पाण में कानगुरंट हूंदा ऐं उहे ला महदूद ठही सघंदा हिते त मूं सत अठ ठाहिया आहिनि पर उहे ला महदूद ठही सघनि था यानी हिते बि ठाहे सघां थो हिते हिते लामहदूद तइदाद में लीक टुकर ठाहे सघजंदा जेके रेडियस आहिनि उनखां पोइ जेकॾहिं मां डायमीटर खे असां त ही ए ई बी एफ सी जी पी डी ए सभु डायमीटर्स आहिनि उन्हनि सभिनी जो मेजर पाण में बराबरि हूंदो डी जे बराबरि हूंदो ऐं उहो पंज सेंटीमीटर हूंदो अहिड़ी तरह मां चई सघां थो त कंहिं बि सर्किल जा सभु डायमीटर्स पाण में कानगुमेंट हूंदा आहिनि जेकॾहिं मां हिन गोल जो को हिकिड़ो हिसो खणा यानी मां हिते हिकिड़ो नुक़्तो लॻायां ए ऐं हिकिड़ो नुक़्तो लॻायां बी ऐं हुनजे विच वारो हिसो रुगो खणा इहो जेको गुलाबी कयो आहे त इन नुक़्ते इन हिसे खे असां कोस या आर्क चवंदा आहियूं घरे अहाते जो को बि हिसो आर्क हूंदो आहे या कोस हूंदो आहे एनी पार्ट ऑफ अ सर्कमफ्रेंस ऑफ द सर्किल हिते जेको असां ॾिसूं त हिकिड़ो त हीउ आर्क ठहियो पर हिन सर्किल में हिकिड़ो हीउ आर्क त ठहियो आहे न इहो बि मुंहिंजो हिसो आहे हिनखे मां हाणे अचो त ब्लू कयां इहो बि हिकिड़ो सर्किल आर्क ठहियो आहे हाणे हिननि ॿिन्ही खे असां डिफ्रेंशिएट कीअं कंदासीं जॾहिं असां हिन आर्क जी ॻाल्हि कयूं या हिन आर्क जी ॻाल्हि कयूं त कीअं ॿुधाईंदासीं असां छा कंदा आहियूं हिकिड़ो ॿियो नुक़्तो लिखंदा आहियूं जेको आर्क जे मथां हूंदो आहे उनखे पी लिखंदासीं ऐं हिन में हिकिड़ो ॿियो नुक़्तो लॻाईंदासीं जंहिंखे क्यू लिखंदासीं पोइ जॾहिं असांखे हीउ आर्क ॾेखारिणो हूंदो त उन आर्क खे लिखंदासीं आर्क ए पी बी ऐं मथां जेको आहे आर्क जो निशान लॻाईंदासीं इनखे असां माइनर आर्क या नंढो कोस चवंदा आहियूं पर जॾहिं असांखे हीउ कोस ॾेखारिणो हूंदो लिखत में त असां उनखे ए क्यू बी लिखंदासीं उन ते कोस जो निशान लॻाईंदासीं हिनखे असां मेजर आर्क या वॾो कोस चवंदा आहियूं जेकॾहिं कोस अलॻि ॾेखारियल आहे उन सां गॾु वॾो कोस कोन्हे या वॾो कोस आहे नंढो कोस कोन्हे त उनखे सिर्फ़ु ॿिनि नुक़्तनि जी मदद सां बि ॾेखारे सघे थो हिनखे हिन सूरत में असां हिनखे ए बी लिखी मथां कोस जो निशान ॾींदासीं जीअं असां लाइन खे नालो ॾींदा आहियूं असां कोस खे बि नंढे रेट वारो नालो ॾेई उन सां बि असां हुनखे ज़ाहिर करे सघूं सघूं था त ही आर्क इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं वेंदे वेंदे यादि कराईंदो हलां त तव्हां हीउ चैनल सब्सक्राइब कजो वेबसाइट ते वञिजो ऐं पंहिंजे दोस्तनि खे बि ॿुधाइजो त चैनल मौजूदु आहे वेबसाइट मौजूदु आहे ऐं हिन शेयर कंदा हलिजो